मातर्मे मधुकैटभग्नि महिषी प्राणापहारोद्यमे हेला निर्मितधूम्रलोचनवदे हे चण्डमुण्डार्दिनि निःशेषीकृतरक्तबीजदनुजे नित्ये निसुम्बापहे शुम्भध्वंसिनी संहरासोद्धुरितं दुर्गे नमस्ते अम्बिके प्रत्यङ्गिरामाश्रितकल्पवल्लीं अनन्तकल्याणगुणाभिरामां सुरासुरेशार्चितपादपद्मां सच्चित्पिरानन्दमयीं नमामि प्रत्यङ्गिरामाश्रितकल्पवल्लीं अनन्तकल्याणगुणाभिरामां सुरेशुरेशार्चितपादपद्मां सच्चित्परानन्दमयीं नमामि प्रत्यङ्गिराकामदुगां निजाग्रे पद्माश्रितानां परिपिन्दिबीजां श्यामां शिवां शङ्करदीपदीप्तिं सिंहाकृतिं सिंहमुखीं नमामि यन्त्राणि तन्त्राणि च मन्त्रजालं कृत्यः परेशां च महोग्रकृत्ये प्रत्यङ्गिरे ध्वंसय यन्त्रतन्त्रमन्त्रान् स्वकीयान् प्रकटीकुरुष्वाम् कुटुम्बवृद्धिं धनधान्यवृद्धिं समस्तभोगानमिताश्रियं च समस्तविद्वासु विशारदत्वं मतिं च मे देहि महोग्रकृत्ये समस्तदेशाधिपतेन्मनासु वसे शिवे स्थापय शत्रुसङ्गान् हनासु मे देवी महोग्रकृत्ये प्रसीद देवेश्वरी भुक्तिमुक्ति जय प्रत्यङ्गिरा देवी जय विश्वमये शिवे जय दुर्गे महादेवी महाकृत्ये नमोस्तुते जय प्रत्यङ्गिरे विष्णुविरञ्च भवपूजिते सत्यज्ञानानन्दमये सर्वेश्वरी नमोस्तुते ब्रह्माण्डानमशेषेणां शरण्यजगदम्बिके अशेषजगदाराध्ये नमः प्रत्यङ्गिरे नमोस्तुते प्रत्यङ्गिरे महाकृत्ये दुस्तरापन्निवारिणे सकलापनन्यवृत्तिं मे सर्वदा कुरु सर्वदे प्रत्यङ्गिरे जगन्मातर्जय श्री परमेश्वरे तीव्रदारिद्र्यदुःखं मे क्षिप्रमेव पराम्बिके प्रत्यङ्गिरे महामाये भीमपराक्रमे महाशत्रुनशेषां स्वं दुष्टं नाशे नाशयाम् प्रत्यङ्गिरे महादेवी ज्वालामाज्वालनने क्रूरग्रहनशेषा स्वं दहखादाग्नें लोचने प्रत्यङ्गिरे महाघोरे परमन्त्राञ्च कृत्तिमान् परकृत्या यन्त्रतन्त्रजालं छेदया छेदयम् प्रत्यङ्गिरे विशालाक्षे परात्परतरे शिवे देहि मे पुत्रपौत्रादे पारम्पर्योच्चृतां श्रियम् प्रत्यङ्गिरे महादुर्गे भोगमोक्षफलप्रदे सकलाभीष्टसिद्धिं मे देहि सर्वेश्वरेश्वरीं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते। ओम श्रीरामचंद्र गुरुदेव नमो नमः।